अऊज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नॉली फैक्ट्री के मुअज़्ज़ज़ दोस्तों, अस्सलाम वालेकुम। नाज़रीन किराम, सऊदी अरब में माहिरीन आसार क़दीमा ने एक ऐसी अहम दरियाफ़्त की है जिसने कुरान पाक की हक़ानियत दुनिया के सामने मुशाहिदाती तौर पर एक बार फिर ज़ाहिर कर दी है। हम कुरान पाक में सैयदना सालेह अलैहिस्सलाम और कौम समूद के मुतालबे पर पत्थर से वजूद में आने वाली एक ऊँटनी और उसके बच्चे के बारे में पढ़ चुके हैं। इस मोइज़े के बारे में जानते हुए हम ये भी जानते हैं कि कौम समूद पर अजाब किस वजह से नाजिल हुआ और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने उन्हें कैसे रहती दुनिया तक इबरत का निशान बनाया। ये तारीखी जगह जो कि कौम समूद की बस्ती के नाम से मारूफ है, सऊदी अरब में ही वाक़े है। यहाँ पर माहिरीन आसार क़दीमा को वो पत्थर मिला है जिससे कुरानी बयान के मुताबिक सैयदना सालेह अलैहिस्सलाम की कौम के मुतालबे पर अल्लाह रब्बुल इज़्ज़त के हुक्म से एक ऊँटनी बरामद हुई, जिसकी आजमाइश कौम समूद ने खुद मांगी थी। आज की इस वीडियो में हम आपको उस पत्थर की पूरी तारीख और इसके महल वकूअ के बारे में आगाह करेंगे और इसके साथ साथ सैयदना सालेह अलैहिस्सलाम की कौम के चीदा चीदा वाक़यात भी बयान करेंगे। तो आइए दोस्तों, चलते हैं हमारी आज की इस वीडियो की जानिब। नाज़रीन, सैयदना सालेह अलैहिस्सलाम अरब में एक कबीला समूद की जानिब मबूस किए गए थे। कौम समूद एक बेहद ताकतवर, कद्दावर और निहायत हुनरमंद कौम थी। उनकी हुनरमंदी का तज़किरा कुरान पाक में भी आता है। ये ऐसी हुनरमंद और ताकतवर कौम थी कि उन्होंने पहाड़ों को तराश कर अपने रहने के लिए मकान बनाए थे, जो आज भी इस जगह पर मौजूद हैं और इस कौम की कहानी बयान करते हैं। कौम समूद का ये इलाका, जिसे मदाइन सालेह कहा जाता है और सऊदी अरब में इसे अल हजर के नाम से भी जाना जाता है, ये सऊदी अरब के शुमाल मगरबी इलाके में वाक़ है। बुलंदोबाला संगलाख पहाड़ों से घिरा हुआ ये इलाका अपनी मिसाल आप है। यहाँ से कौम समूद के आसार भी दरियाफ्त हो चुके हैं और इस हवाले से ये महज एक मजहबी मुकाम नहीं बल्कि एक तारीखी और सकाफ़ती मुकाम भी है, जिसे सऊदी हुकूमत की जानिब से मुकम्मल प्रोटोकॉल के साथ महफूज किया गया है। कौम समूद अपनी फनकारी, ताकत और तादाद में बेहद बड़ी हुई थी और अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इन्हें बेतहाशा नेमतों से सरफराज किया था। लेकिन गुज़श्ता कई अक़वाम की तरह ये कौम भी आहिस्ता आहिस्ता बुत परस्ती का शिकार हो गई और अल्लाह के साथ दीगर बुतों को शरीक ठहराने लगी। इस कौम के अनगिनत गुनाहों और शिरकिया अकायद की इस्लाह के लिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने इस कौम पर सैयदना सालेह अलैहिस्सलाम को मबूस किया, जो कि इसी कौम से ताल्लुक़ रखते थे। सैयदना सालेह अलैहिस्सलाम ने अपनी कौम को अल्लाह रब्बुल इज़्ज़त की वहदानियत की तालीम दी, उसकी कुदरत के बारे में बताया और उन्हें ये बावर करवाने की कोशिश की कि इस दुनिया में और पूरी कायनात में अगर कोई माबूद हकीकी है या पूजने के काबिल है तो महज अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात ही है। कौम समूद गुनाहों और बुत परस्ती में इस हद तक डूब चुकी थी कि उन्होंने बुत परस्ती को छोड़ने से इनकार कर दिया। उन्होंने सैयदना सालेह अलैहिस्सलाम से कहा कि अगर तुम नबी हो और वाकई तुम पर वही आती है तो फिर हमारे सामने कोई मोइज़ा लेकर आओ। इस पर सैयदना सालेह अलैहिस्सलाम ने इन्हें कहा कि ठीक है, मैं अल्लाह रब्बुल इज़्ज़त से इस मामले में दरख्वास्त और दुआ करूँगा और मुझे उम्मीद है कि तुम्हारा मुतालबा पूरा कर दिया जाएगा। इसके बाद सैयदना जिब्रील अलैहिस्सलाम के ज़रिए अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने सैयदना सालेह अलैहिस्सलाम को पैगाम दिया कि आप उनका जो भी मुतालबा हो वो कबूल कर लें और इनका मोइज़ा उनके सामने ज़ाहिर कर दिया जाएगा। जब सैयदना सालेह अलैहिस्सलाम ने अपनी कौम को ये बात बताई और कहा कि मैं तुम्हारा कोई भी मुतालबा बतौर मोइज़ा पूरा करने को तैयार हूँ, तो इस कौम के बड़े बड़े रहनुमा और पेशवा सर जोड़कर बैठ गए और आखिर ऐसी कौन सी नामुमकिन चीज़ का मुतालबा किया जाए जो कि सालेह पूरा ना कर सके और झूठा साबित हो जाए। खूब सोच विचार के बाद उन्होंने सालेह अलैहिस्सलाम को बुलाया और उनके सामने मुतालबा पेश किया कि हम एक ऐसी ऊँटनी को देखना चाहते हैं जिसे किसी दूसरी ऊँटनी ने पैदा ना किया हो और इस जैसी कद्दोकामत हमने दुनिया में कभी ना देखी हो। यानी वो ऊँटनी इस कदर बड़े कद और अजीम शान जस्से की हामिल हो कि इस जैसी ऊंची पूरी दुनिया में कहीं मौजूद ना हो। इस पर साथ बैठे हुए सरदार ने लुकमा दिया कि वो ऊँटनी किसी पत्थर से बरामद होनी चाहिए। इसकी बात को मजीद बढ़ाते हुए ये भी कहा गया कि वो ऊँटनी इतनी ताकतवर होनी चाहिए जो कि एक दिन में हमारे शहर के बड़े और मरकजी कुएं का सारा पानी पी जाए। इस पर एक तीसरी ऊँटनी से मुतालबा किया गया कि जब वो ऊँटनी पत्थर से बाहर निकले तो इसके मुंह में घास हो और वो ऊँटनी हामिला भी हो। ये तमाम के तमाम बड़े ही बेतुके और बेसरोपा किस्म के मुतालबात थे जिन्हें कोई इंसान पूरा करने के बारे में सोच भी नहीं सकता था। लेकिन हज़रत सालेह अलैहिस्सलाम को अल्लाह रब्बुल इज़्ज़त की ज़ात पर कामिल यकीन था, इसलिए उन्होंने ये मुतालबा तस्लीम किया और अल्लाह रब्बुल इज़्ज़त की जानिब से इजाज़त मिलने के बाद उन्होंने पूरी कौम को मदऊ किया।
پوری قوم ان کے ساتھ چل پڑی اور ان کا مذاق اڑانے لگی۔ آخر صالح علیہ السلام ایک جگہ پر پہنچ کر رکے اور انہوں نے کہا کہ بتاؤ کون سا پتھر سے اونٹنی برآمد کی جائے۔ اس پر انہوں نے ایک درمیانے سائز کی چٹان کی جانب اشارہ کیا اور کہا کہ ہمیں یہ اونٹنی اس پتھر کے اندر سے برآمد ہوتی ہوئی نظر آئے۔ سیدنا صالح علیہ السلام نے اس پتھر کی جانب اشارہ کیا اور اللہ سے دعا کی تو اللہ کے حکم سے وہ چٹان درمیان میں سے پھٹی اور اس میں ایک بڑی ہی عظیم و شان، اونچے قد والی اور بڑے ڈیل ڈول والی اونٹنی برآمد ہوئی، جس کے منہ میں گھاس تھی جسے وہ چبا رہی تھی اور وہ حاملہ بھی تھی۔ یہ معجزہ دیکھ کر حضرت صالح علیہ السلام کی قوم حیرت سے سن ہو گئی۔ سیدنا صالح علیہ السلام اس وقت اونٹنی کو شہر میں لے آئے اور اپنی قوم سے کہا کہ تمہارا مطالبہ اللہ کی جانب سے پورا کر دیا گیا ہے، اس لیے اب تم پر فرض ہے کہ تم اس اونٹنی کا خیال رکھو، اسے تکلیف نہ پہنچاؤ، اور جیسا کہ تم لوگوں نے کہا تھا کہ ایک دن کا پورا پانی اس اونٹنی کے لیے وقف کیا جائے گا اور دوسرے دن پورا شہر اس کنویں سے پانی پی سکتا ہے، لیکن جس دن اونٹنی کی باری ہوگی اس دن اس کنویں سے کوئی دوسرا پانی نہیں لے گا۔ یہ اللہ رب العزت کی جانب سے حکم ہے اور اس کی پاسداری کرنا تم پر لازم ہے، ورنہ تم پر عذاب بھی آ سکتا ہے۔ یہ پابندی سن کر قوم سمود کو بڑا غصہ آیا، لیکن چونکہ وہ معجزے کو اپنی آنکھوں کے سامنے رونما ہوتے ہوئے دیکھ چکے تھے اس لیے انہیں عذاب کا خوف بھی تھا۔ البتہ انہوں نے اللہ پر ایمان لانے سے پھر بھی انکار کر دیا اور اسے جادوگری کا کرشمہ قرار دے دیا۔ اس کے باوجود اللہ کے ڈر کے مارے وہ یہ شرطیں پورا کرنے پر راضی ہو گئے۔ کچھ ہی دنوں بعد اونٹنی نے اپنا بچہ بھی پیدا کر دیا۔ یوں اونٹنی اور اس کا بچہ ایک روز اس کنویں کا پانی پیتے اور دوسرے روز وہ اونٹنی پیاسی رہتی جب پورا شہر اس کنویں سے پانی لیتا۔ دن گزرتے چلے گئے اور قوم سمود کے دل مزید سیاہ ہوتے گئے۔ انہوں نے اس اونٹنی سے چھٹکارا پانے کی کوشش کرنا شروع کر دی۔ شہر کی ایک حسین و جمیل اور مالدار عورت نے کچھ جوانوں کو اپنی بیٹی سے نکاح کا لالچ دیا اور کہا کہ جو اس اونٹنی کو قتل کرے گا میں اس سے اپنی بیٹی کی شادی کر دوں گی۔ اس پر 9 لوگوں نے یہ پروگرام بنایا اور انہوں نے اگلے دن پروگرام کے مطابق اونٹنی کو گھیر کر اس کی ٹانگیں کاٹ دیں اور پھر اس کا گلا بھی کاٹ ڈالا۔ اونٹنی کا بچہ یہ دیکھ کر وہاں سے بھاگ کھڑا ہوا اور اسی پتھر پر کھڑے ہو کر 3 بار زور زور سے اس نے آوازیں نکالیں اور اس کے بعد وہ اسی پتھر میں غائب ہو گیا۔ اس پر حضرت صالح علیہ السلام نے اپنی قوم کو 3 دن کا وقت دیا اور کہا کہ پہلے دن تمہارے چہرے زرد، دوسرے دن سرخ اور تیسرے دن سیاہ ہو جائیں گے اور اسی دن تم پر عذاب نازل ہو جائے گا۔ قوم سمود نے ان کا پھر مذاق اڑایا، لیکن صالح علیہ السلام اپنے اہل خانہ اور اپنے چند ساتھیوں کو لے کر شہر سے باہر نکل گئے۔ جیسا صالح علیہ السلام نے کہا تھا ویسا ہی ہوا، اور پہلے دن پوری قوم جب سو کر اٹھی تو ان کے چہرے زرد ہو چکے تھے۔ دوسرے دن ان کے چہرے سرخ ہو گئے، وہ بہت پریشان ہوئے اور انہوں نے صالح علیہ السلام کو ڈھونڈنے کی بہت کوشش کی لیکن وہ انہیں نہیں ملے۔ تیسرے دن ان کے چہرے واقعی سیاہ ہو گئے اور اسی دن اللہ رب العزت نے ان پر ایک ایسی ہوا بھیجی جس نے ان پر پتھر برسانا شروع کر دیے۔ ان پتھروں کی چوٹ سے پوری کی پوری قوم سمود تباہ و برباد ہو گئی۔ تو ناظرین، یہ تھی ہماری آج کی ویڈیو۔ ہم امید کرتے ہیں کہ آپ کو یہ ویڈیو ضرور پسند آئی ہوگی۔ انشاءاللہ بہت جلد ہم دوبارہ حاضر ہوں گے ایک اور اچھی سی ویڈیو کے ساتھ۔ تب تک اپنا دوستوں، رشتہ داروں اور گردنواں کے تمام لوگوں کا بہت خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔